आकाशवाणी। खास-खास खबरां पूजा वजीर कोला। प्रधानमंत्री होरें नमें संसद भवन गी नमीं नियति कन्नै इक नमां जतन आखेआ। प्रधानमंत्री, लोकसभा अध्यक्ष ते दूए मंत्रियें वीर सावरकर होरें गी उंदी 140मीं जयंती पर पुष्पांजलि अर्पित कीती। युवाएं च एक भारत श्रेष्ठ भारत दे जज्बे गी मजबूत करने ताईं प्रधानमंत्री होरें युवा संगम दी अनूठी कोशशें दी कीती सराहना। अमरीका च सरकार दी दोआर सीमा 31 ट्रिलियन सोआं बधाने पर राष्ट्रपति जो बाइडन ते अमरीकी संसद दे अध्यक्ष केविन मैकार्थी बश्कार सैद्धांतिक सैह्मति बनी गेई ऐ। अज्ज अहमदाबाद च आईपीएल 2023 दे फाइनल मुकाबले च गुजरात टाइटंस दा मुकाबला चेन्नई सुपर किंग्स कन्नै होग। हून खबरां तफसील कन्नै। नमें संसद भवन सोआं अपने पैह्ले संबोधन च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमीं संसद गी नमीं नियति कन्नै इक नमां जतन आखेआ ऐ। उ'नें आखेआ जे जिसलै भारत अग्गें बधदा ऐ ते दुनिया बी अग्गें बधदी ऐ। उ'नें टिप्पणी कीती ऐ जे संसद दा नमां भवन भारत दे विकास दे कन्नो-कन्नी विश्व दे विकास दा आह्वान करोग। नमें संसद भवन दे लोकसभा कक्ष सोआं राष्ट्र गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें जोर देइयै आखेआ ऐ जे एह् छड़ी इक इमारत गै नेईं ऐ, एह् आत्मनिर्भर भारत ते 140 करोड़ भारतियें दी आसें, तांह्गें ते सुखनें दा प्रतिबिंब ऐ। उ'नें आखेआ जे एह् दुनिया गी भारत दे संकल्प दा सनेहा देने आह्ला लोकतंत्र दा मंदर ऐ। श्री मोदी होरें इस गल्लै पर जोर दित्ता ऐ जे अज्ज हर भारती नमें संसद भवन गी दिक्खियै मान मसूस करा'रदा ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे साढ़ा लोकतंत्र साढ़ी प्रेरणा ऐ ते साढ़ा संविधान साढ़ा संकल्प ऐ। इस प्रेरणा ते संकल्प दा सभनें थमां अच्छा प्रतिनिधि साढ़ी संसद ऐ। श्री मोदी होरें सैंगोल दे म्हत्व पर लोऽ पांदे होई आखेआ ऐ जे इस संसद भवन च जिसलै बी कार्रवाई शुरू होग, सैंगोल असेंगी प्रेरित करदा रौह्ग। श्री मोदी होरें आखेआ जे गुलामी दे दौर च बड़ा किश गुआने मगरा भारत ने अपनी नमीं यात्रा दी शुरुआत कीती। उ'नें आखेआ जे केई सारे उतार-चढ़ावें ते केई सारी चुनौतियें सोआं लंघने मगरा एह् यात्रा आजादी दे स्वर्ण युग च प्रवेश करी चुकी दी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमें बनाए गेदे संसद भवन गी अज्ज बडलै राष्ट्र गी समर्पित कीता। श्री मोदी होर बडलै तकरीबन 7 बजियै 20 मिंटें पर नमें संसद भवन पुज्जे ते महात्मा गांधी हुंदी प्रतिमा पर फुल्ल चाढ़ियै उ'नेंगी श्रद्धांजलि दित्ती। प्रधानमंत्री होरें अधिनियमें कन्नै नमें बनाए गेदे संसद भवन च प्रवेश कीता ते लोकसभा अध्यक्ष ओम बिरला हुंदे कन्नै नमें संसद भवन च सैंगोल गी स्थापत कीता। हवन करने परैंत सैंगोल गी नमें संसद भवन च स्थापत करने मगरा श्री मोदी होरें पट्टिका थमां पर्दा गुआड़ियै नमें संसद भवन दा उद्घाटन कीता। एह्दे परैंत प्रधानमंत्री होरें नमें संसद भवन दे निर्माण च शामिल लोकें गी सम्मानित कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते लोकसभा अध्यक्ष होरें सर्वधर्म प्रार्थना सभा च बी हिस्सा लैता। एह्दे अलावा केंद्रीय कैबिनेट मंत्री अमित शाह, डाक्टर जितेंद्र सिंह, राजनाथ सिंह, अश्विनी वैष्णव, अनुराग सिंह ठाकुर, डाक्टर मनसुख मांडविया, प्रहलाद जोशी ते बीजेपी दे अध्यक्ष जेपी नड्डा बी सर्वधर्म प्रार्थना सभा च शामिल होए। इस ऐतिहासिक मौके पर श्री मोदी होरें दपैह्‌री ले 75 रपेऽ दा इक स्मारक सिक्का ते डाक टिकट बी जारी कीता। नमां संसद भवन आत्मनिर्भर भारत दी भावना दा प्रतीक ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें संसद दे नमें भवन दे कम्मै दा नींह पत्थर 10 दिसंबर 2020 गी रक्खेआ हा। नमां संसद भवन 65,000 स्क्वायर मीटर च बनाया गेदा ऐ। एह्दा त्रिकोणा आकार दा मकसद जगह दे बद्ध शा बद्ध इस्तेमाल गी यकीनी बनाना हा। लोकसभा हाल च 888 सीटां न ते एह् राश्ट्री पक्षी मोर दी थीम पर आधारित ऐ। नमें संसद भवन दी राज्यसभा च 364 सीटां न ते एह् राश्ट्री फुल्ल कमल दे थीम पर आधारित ऐ। स्वतंत्रता सेनानी वीर विनायक दामोदर सावरकर हुंदी 140मीं जयंती पर नमें संसद भवन च अज्ज उंदी फोटो पर पुष्पांजलि भेंट कीती गेई। इस मौके पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिरला, बक्ख-बक्ख केंद्री मंत्री ते संसद सदस्य मौजूद हे। महाराष्ट्र सरकार ने बी दिल्ली स्थित महाराष्ट्र सदन च स्वतंत्रता सेनानी सावरकर हुंदी जयंती पर इक कार्यक्रम आयोजित कीता। इस कार्यक्रम च महाराष्ट्र दे मुक्खमंत्री एकनाथ शिंदे ते उपमुक्खमंत्री देवेंद्र फडणवीस होरें वीर सावरकर गी श्रद्धांजलि भेंट कीती। महाराष्ट्र च इस मौके पर नेकां कार्यक्रमें दा आयोजन कीता गेदा हा। महाराष्ट्र राज्य पर्यटन विभाग आसेआ वीर भूमि परिक्रमा दे तैह्त राज्य भरै दे बक्ख-बक्ख थाह्‌रें पर सावरकर विचार जागरण सप्ताह दा आयोजन कीता गेदा हा। मुंबई कश दादर च सावरकर सदन सोया स्वतंत्र वीर सावरकर स्मारक तगर इक राश्ट्री स्मारक पद यात्रा ते प्रकाश उत्सव दा बी आयोजन कीता गेआ हा। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें युवाएं च एक भारत श्रेष्ठ भारत दी भावना गी ताकत देने आस्तै युवा संगम दे अनूठे जतनें दी सराहना कीती ऐ। अज्ज आकाशवाणी राहें मन की बात कार्यक्रम च राष्ट्र गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे देश दी एकता ते विविधता गी ध्यान च रखदे होई शिक्षा मंत्रालय ने इसदी पैह्‌ल कीती ऐ। इस कार्यक्रम दी पिछली कड़ियें च श्री मोदी होरें काशी तमिल संगम ते सौराष्ट्र तमिल संगम दी चर्चा कीती ही। श्री मोदी होरें आखेआ जे युवा संगम दा मकसद लोकें बश्कार संपर्क गी बढ़ावा देना ते देश दे युवाएं गी इक दुए कन्नै मिलने-जुलने दा मौका प्रदान करना ऐ। बक्ख-बक्ख राज्यें ते उच्च शिक्षा संस्थानें गी इसदे राहें जोड़ेआ गेआ ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ ऐ जे युवा संगम पैह्‌ल दे माध्यम राहें युवा दुए राज्यें, शैह्‌रें ते ग्राएं च जंदे न, जिसदे कन्नै उ'नेंगी बक्ख-बक्ख चाल्ली दे लोकें कन्नै मिलने दा मौका थ्होंदा ऐ। युवा संगम दे पैह्‌ले चरण च लगभग 1200 युवा देश दे 22 राज्यें दा दौरा करी चुके दे न। श्री मोदी होरें आखेआ ऐ जे केई बड्डी कंपनियें दे मुक्ख कार्यकारी अधिकारियें ते व्यापारिक हस्तियें बैकपैकर्स दे तौर पर भारत च समां गुजारे दा ऐ। उ'नें इस गल्ला पर बी मान जाह्‌र कीता जे बक्ख-बक्ख देशें दे नेता अपनी युवावस्था च भारत घुम्मने दे किस्से सनांदे न। श्री मोदी होरें आखेआ जे भारत च दिक्खने-सुनने गी बड़ा गै किश ऐ। उ'नें मेद जाह्‌र कीती ऐ जे इ'नें रोमांचक अनुभवें गी जानियै युवाएं गी देश दे बक्ख-बक्ख हिस्सें च जाने दी प्रेरणा थ्होंदी ऐ। प्रधानमंत्री होरें युवा संगम च हिस्सा लेई चुके दे युवकें कन्नै बी गल्लबात कीती। प्रधानमंत्री होरें जल संरक्षण दी जरूरत पर बी जोर दित्ता ते इस दिशा च कीते जा'रदे जतनें दी चर्चा बी कीती। उ'नें आखेआ जे जल बगैर व्यक्ति ते देश दे जतन फलीभूत नेईं होई सकदे। श्री मोदी होरें आखेआ जे इस चुनौती गी दिखदे होई देशै दे हर इक जिले च 75 अमृत सरोवर त्यार कीते जा'रदे न। एह् सरोवर खास न की जे इं'दा निर्माण आजादी दे अमृत काल च कीता जा'रदा ऐ ते इसदे च जन भागीदारी दा तत्व बी शामिल ऐ। श्री मोदी होरें खुशी जाह्‌र कीती ऐ जे अजें तगर 50,000 सोया मते अमृत सरोवरें दा निर्माण कीता जाई चुके दा ऐ, जेह्ड़ा जल संरक्षण दी दिशा च इक म्हत्तवपूर्ण प्रयास ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ ऐ जे जल संरक्षण आस्तै किश स्टार्टअप बी कम्म करा'रदे न। श्री मोदी होरें आखेआ जे साबका प्रधानमंत्री लाल बहादुर शास्त्री होरें 1965 दे युद्ध दौरान "जय जवान जय किसान" दा नारा दित्ता हा। मगरा साबका प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी होरें इसदे च "जय विज्ञान" गी जोड़ेआ। श्री मोदी होरें किश ब'रे पैह्ले इस नारे च "जय अनुसंधान" गी जोड़ेआ। प्रधानमंत्री होरें हाल दी अपनी जापान दी यात्रा दौरान हिरोशिमा शांति स्मारक संग्रहालय दे दौरे गी भावुक करी देने आह्ला अनुभव दस्सेआ। उ'नें आखेआ जे इतिहास दी स्मृतियें गी संजोइयै रक्खना औने आह्ली पीढ़ियें आस्तै मददगार साबत होंदा ऐ। श्री मोदी होरें अंतर्राश्ट्री संग्रहालय प्रदर्शनी दी बी चर्चा कीती, जिसदा आयोजन किश गै दिन पैह्ले भारत च होआ हा। इस प्रदर्शनी च दुनिया भरै दे 1200 सोया मते संग्रहालयें दी खासियतें गी दर्शाया गेआ हा। श्री मोदी होरें आखेआ जे भारत दे संग्रहालय बी देश दे अतीत दे केई पहलुएं गी प्रदर्शित करदे न। गुरुग्राम च म्यूजियो कैमरा नामक संग्रहालय च 1860 मगरा दे 8000 सोया मते कैमरे न। तमिलनाडु दे म्यूजियम ऑफ पॉसिबिलिटीज दा डिजाइन दिव्यांगें गी ध्यान च रक्खियै कीता गेदा ऐ। इस्सै चाल्ली मुंबई दे छत्रपति शिवाजी महाराज वास्तु संग्रहालय च 70,000 सोया मतियां चीजां संजोइयै रक्खियां गेदियां न। प्रधानमंत्री होरें आखेआ ऐ जे 2010 च स्थापत भारतीय स्मृति परियोजना इक ऑनलाइन संग्रहालय ऐ, जेह्ड़ा दुनिया भरै सोयां भेजी गेदी तस्वीरें ते क्हानियें दे माध्यमै राहें भारत दे गौरवशाली इतिहास दी कड़ियें गी जोड़ने च जुटे दा ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे स्वतंत्रता संघर्ष च जनजातीय लोकें दे योगदान गी दर्शाने आह्ले 10 संग्रहालयें दी स्थापना कीती जा'रदी ऐ। इं'दे च कोलकाता दे विक्टोरिया मेमोरियल च विलुप्ति भारत दीर्घा, जलियांवाला बाग स्मारक दा पुनरुद्धार, देश दे साबका मंत्रियें गी समर्पित प्रधानमंत्री संग्रहालय, दिल्ली स्थित राश्ट्री स्मारक ते पुलिस स्मारक शामल ऐ। उ'नें आखेआ जे पैह्ली बारी देश दे सभनें संग्रहालयें कन्नै जुड़ी दी जरूरी सूचनाएं गी संकलित कीता गेआ ऐ ते हून एह् ऑनलाइन उपलब्ध न। प्रधानमंत्री होरें आखेआ ऐ जे अज्ज स्वतंत्रता सेनानी वीर सावरकर हुंदी जयंती ऐ। उं'दे त्याग, साहस ते संकल्प शक्ति दी गाथा अज्ज हर कुसै आस्तै प्रेरणा दा स्रोत ऐ। उ'नें आखेआ जे सामाजिक समानता ते सामाजिक न्याय आस्तै वीर सावरकर दे योगदान गी म्हेशा चेता रक्खेआ जाग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे 4 जून गी संत कबीर दास हुंदी जयंती मनाई जाग। उ'नें आखेआ जे कबीर हुंदे आसेआ दस्सेआ गेदा रस्ता अज्ज बी उन्ना गै प्रासंगिक ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे संत कबीर होरें समाज गी बंडने आह्ली कुप्रथाएं दा विरोध कीता ते समाज गी जागृत करने दा जतन कीता। अज्ज राजनेता ते फिल्मकार एन टी रामाराव हुंदी 100मीं जयंती ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे 300 सोआं मती फिल्में च अभिनय करने आह्ले श्री रामाराव तेलुगु सिनेमा दे महानायक हे, जि'नें करोड़ें लोकें दा दिल जित्ती लैता। प्रधानमंत्री होरें आखेआ जे 21 जून गी विश्व योग दिवस दे आयोजन आस्तै देश-विदेश च तैयारियां चला'रदियां न। उ'नें मन की बात दी 100मीं कड़ी गी लोकें सोया हासिल होए दे स्नेह प्रति आभार प्रकट कीता। अमरीका च सरकार दी दोआर सीमा 31 ट्रिलियन सोया बधाने आह्ले मुद्दे पर राष्ट्रपति जो बाइडन ते अमरीकी संसद दे अध्यक्ष ते रिपब्लिकन पार्टी दे केविन मैकार्थी बश्कार सैद्धांतिक सैह्मति बनी गेई ऐ। इस मुद्दे पर दौनें बश्कार केई म्हीनें सोयां गतिरोध बने दा हा। इस समझौते कन्नै देशै दी अर्थव्यवस्था गी अस्थिर होने सोयां बचाया जाई सकोग, हालांकि अजें बी इस सैह्मति पर कांग्रेस दी मंजूरी मिलना बाकी ऐ। अमरीकी वित्त विभाग ने आगाह कीता जे ऋण सीमा 5 जून तगर ना बधाई जाने पर वित्तीय अस्थिरता पैदा होई सकदी ऐ। राष्ट्रपति बाइडन होरें इस समझौते गी इक म्हत्तवपूर्ण कदम दस्सेआ ऐ। तुआईं मैकार्थी होरें आखेआ ऐ जे एह् समझौता अमरीकी जनता दे हित च ऐ, पर इसी कार्यरूप देने आस्तै अजें बड़ा किश कीता जाना बाकी ऐ। ज्येष्ठ अष्टमी दे मौके मनाए जाने आह्ला सालाना खीर भवानी मेला पूरी धार्मिक श्रद्धा ते जोश जज्बे कन्नै अज्ज गांदरबल च तुलमुला, कुपवाड़ा च टिक्कर, अनंतनाग च लखतीपोरा ऐशमुकम, कुलगाम च माता त्रिपुर सुंदरी देवसर ते माता खीर भवानी मंजगाम दे मंदरें च लग्गा करदा ऐ। प्रशासन ते सुरक्षा बलें यात्रा गी अमन, रमानदारी ते सुचारू ढंगै सिर तोढ़ चाढ़ने लेई सुद्धे प्रबंध कीते दे न। इस ब'रे देश-विदेश थमां अंदाजन 60 शा 70 ज्हार कश्मीरी पंडितें दे इस सालाना मेले दरान घाटी दे पंज मन्ने-परमन्ने दे मंदरें च दर्शन करने दी मेद ऐ। जम्मू दे भवानी नगर जानीपुर ते जगटी च माता खीर भवानी दे मंदरें च बी बडलै मूंह न्हेरे थमां गै माता दे भक्तें दा आना-जाना लग्गे दा ऐ। श्रद्धालुएं दी मती भीड़ दिक्खी जा करदी ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होर अज्जै थमां पच्छमी अफ्रीकी देश नाइजीरिया दे द'ऊं दिनें दे दौरे पर जा करदे न। ओह् कल नाइजीरिया दे नमें चुने दे राष्ट्रपति बोला अहमद टिनुबू हुंदे शपथ ग्रैह्ण समारोह च शामल होङन। एह् कुसै बी भारती रक्षा मंत्री दा पैह्ला नाइजीरिया दा दौरा ऐ। आईपीएल क्रिकेट च गुजरात टाइटंस अज्ज तारें अहमदाबाद दे नरेंद्र मोदी स्टेडियम च चेन्नई सुपर किंग्स कन्नै फाइनल मैच खेढग। गुजरात टाइटंस ने जंदे शुक्रवार अहमदाबाद दे नरेंद्र मोदी स्टेडियम च दूए क्वालीफाइंग मैच च मुंबई इंडियंस गी 62 रन्जें कन्नै हराइयै फाइनल च अपनी थाह्र पक्की कीती ही। मुंबई इंडियंस दी टीम 18.2 ओवरें च 171 रन बनाइयै आउट होई गेई। पैह्ले बल्लेबाजी करदे होई गुजरात टाइटंस ने 20 ओवरें च तिन्न खडारियें दे नुकसान पर 233 रन बनाए। मोहित शर्मा होरें 10 रन दिंदे होई पंज विकटां लेइयां। शुभम गिल होरें गुजरात आस्तै 60 बालें च 129 रन बनाए ते सूर्यकुमार यादव होरें 38 बालें च 61 रन बनाए। शुभम गिल आईपीएल दे इक सीजन च विराट कोहली हुंदे बाद त्रै शतक लाने आह्ले दूए खडारी बनी गे न। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री होरें नमें संसद भवन गी नमीं नियति कन्नै इक नमां जतन आखेआ ऐ। प्रधानमंत्री, लोकसभा अध्यक्ष ते दूए मंत्रियें वीर सावरकर होरें गी उंदी 140मीं जयंती पर पुष्पांजलि अर्पत कीती। युवाएं च एक भारत श्रेष्ठ भारत दे जज्बे गी मजबूत करने ताईं प्रधानमंत्री होरें युवा संगम दी अनूठी कोशशें दी कीती सराहना। अमरीका च सरकार दी दोआर सीमा 31 ट्रिलियन सोआं बधाने पर राष्ट्रपति जो बाइडन ते अमरीकी संसद दे अध्यक्ष केविन मैकार्थी बश्कार सैद्धांतिक सैह्मति बनी गेई ऐ। ते अज्ज अहमदाबाद च आईपीएल 2023 दे फाइनल मुकाबले च गुजरात टाइटंस दा मुकाबला चेन्नई सुपर किंग्स च होग। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।